उसमें तमोगुणी तेल ज्यादा सै। छोटा बच्चा हो जाए, वो डाले। इतना संभाला संभोली करा, इतना के बिगड़े पाओ। पहला ये टेम कोनी। हाँ। सातां महीना अर आठां महीना तो बड़के कोनी मारदे। अच्छा। पहला तो खेत की खुशकी में टहरदा उसकी, किसे नै हाली ला लेंदा, किसे नै पाली ला देंदा, एक खांड खोदणिया है, वो एक रोटी ले जाणिया है। अच्छा, फिर को लाडला है, बालक वो हारदा उठी स्कूल में घाल देंदी। पहला नु सारा ने कोनी पढ़ा करते। तो आप भी पढ़े होंगे ना? ना बेटी, कोनी नंबर पढ़या। तो आपकी बस पे भी फूल फाल लगाए थे के? बस ना, नु संगारा कोनी करते। बस देसी टपा दिए के बहू पाए की टपा के देते, अगले ही तीन छोरी ब्याह जाएगा दर्द। अच्छा, एक ही घर में तीन भाई। मशीन का लगती कड्या करते, तूड़ी न्यारी ढोणी या न्यारी ढोणी, महीना लग के काम थे। बहुत तकड़े प्रोग्राम थे, कई दिन तो कसूता जी सा लिया है बेटी। नो बेटी। मतलब खेती में भी जी। इधर की। और चने भी होया करते, मिस्सी रोटी होया करती। उस मिस्सी रोटी में जरा बस ले बेटी, सब एक में गच मच हो जाता। अच्छा। तो ना, इतना बतलाना भोला खड़े था। भोला बड़ा। अच्छा, मिल के आए थे? ना, ना, और देखनी है, और लेनी है। हाँ, मैं तो सही मौके पे ले गए थे अपने को। बेचारी गाम में बिखड़ी रहा करती। मतलब आज्ञाकारी थी? आज्ञाकारी, आज्ञाकारी का। अब बोली बेटी, मैं तो हूँ, सपना में भी याद आए थे, तुझे भी याद आए। मतलब याद आई है ताई की? इसकी तो ताई जीवे है। इसकी तो जीवे है। वो तो मेरी मेरी कर ली। अच्छा, ताई के लिए किसी बड़ा? ए, हाँ। ए, फलानी का बटेऊ है। कम्बल ना था तेरी ताई का। हाँ। ए, कम्बल का बटेऊ है। पहले तो बहू जो है सास तै डरे करदी, आज सास डरण लग रही है बहू। डरना पड़ेगा, टाइम ऐसा आ रहा है। बाकी मेरा पकड़ाए दे। कर दे, कर दे। 112, 112 बोल करती है। वो 112 वाले तो आधा घंटा भी बुलाते। गले ले जा। तो शर्म आ बसी। तेरी ताई ने तो याद आए ले, तेरी ताई तो पढ़ने लग रही है। कड़े पढ़े? पढ़े बेटी, उनका काम पढ़े है। ताऊ प्रेम का खींच के दिए। हाँ। नमस्कार सारा ने, ताऊ प्रेम के खेत में हम पहुंच चुके हैं। पहले भी जो है सुर्खियों में बहुत ज्यादा छाए हुए थे ताऊ। आप एक बार कैमरा जूम करके दिखा दीजिए कि ताऊ जो है दाढ़ी, मतलब मूछें और मूछों के साथ में जो होका है, बड़ी शान यहाँ पे बना रखी है। मैं ये कहूँ कि ताऊ ने बहुत सारी सब्जियां लगा रखी है, यहाँ की जो हवा है वो भी चेंज कर दी गई है। अभी ताऊ से भी बात करेंगे, क्योंकि जो आजकल के जो इंटरव्यू चल रहे हैं वो काफी हंसी मजाक के ज्यादा चलते हैं। आज हम भी पहुंच चुके हैं ताऊ के पास में। ताऊ राम राम। राम राम बेटा, राम राम। खुश रखे भगवान तमने। हाँ। बहुत बढ़िया करया, तामे भी दोबारा दोबारा आए हो, लंबी उम्र बढ़ाओ थारी भी। तो ताऊ, पहला मेरा ये क्वेश्चन रहेगा आपसे, सवाल रहा है कि गामा में पहले के होया करदा, इब के हो रहा है? बेटी, गामा में के होया करदा, इब के हो रहा है? पहला तो सारे थे देसी आदमी। हाँ। काका की भी शर्म रखा करदे, ताऊ की भी शर्म रखा करदे, और दादा हुंदा उसकी तो जमाए घणी रखा करदे। उसका तो सामने दादा आवै तो आगे तो गाल मत है, म्हारी देवी भी डरया करदी, और बेटा हमें माणस भी डरया करदे, उसते बुझा करदे। उसका सामी लखान की ताकत नहीं थी, इतनी ईमानदारी इतनी चल्या करदी उसकी। ईब के है, ईब जो बड़ी उम्र के आदमी है नी, उनती तरली पीढ़ी तो डरना पड़ रहा है। मतलब बदल गया माहौल। बदल गया बेटी, खड़े हो खड़ी बदल गया, जमा तुरता फुर्ती घणे दिन को लग गए। बड़ा आदमी ने तो डरना पड़ रहा है इसते। और नई पीढ़ी ऊपर जा री सै, ना तो उसका कह्या मानदी, ना उसको वो बताओ, उस राहिया में चल सकदी। वो तो न्यू कहेंगे पागल सही तो। पागल घोषित करण लाग गए ने पुरानी पीढ़ी ने। और पहला बेटी कह्या मान्या, देसी जमाना था, सारा सौदा दब्या करता, बहुत शांत का था। इतना उफाना है जितना म्हारे इस बदलाव में, म्हारे खेतां में भी पहला तो हमें देसी अनाज होया करता बेटी, इसमें कोई बदलाव नहीं था, घर तै ठा के बो दिया करते। और पहला हांग लबान बाया करते, बड़ी धरती माता में ताकत होया करती। आज तो के बेरा बैठे में बोल जा, हाँ। कुछ नहीं, फिर बाकी खाद अर दवाई, खाद अर दवाई, खाद अर दवाई, उसमें फिर वो खाद दवाई म्हारे में भी, म्हारे पशुआं में भी। सब किमे उबाल दिया उसी माणस में, हाड्डी थोड़ी है, उबला घणा है। उसमें तमोगुणी तेल ज्यादा सै। छोटा है बच्चा हो जाए, वो डाले। इतना संभाला संभोली करा, इतना के बिगड़े पाओ। पहला ये टेम कोन थी। अच्छा। हैं? तो ये भी अगर बात करां हम छोटे बालकां तै लेके, छोटे बालकां में इतना गुस्सा है, मतलब सीधा ये सिखाओगे, इसका मार दे, इसका नू कर दे, ये सारी चीजें ये दिखाण लग रहे हैं। पहले के होया करदा फिर? पहले के होया करदा? इब तो यो बच्चा बच्चे ने स्कूल में घाल ले। पहला तो को लाडला हा बालक होया करदा, बाबू को छह सात बालक होया करदे। हाँ। सातां में ना, आठां में ना तो बालक ए कोनी होया करदे। अच्छा। पहला तो खेत की खुशकी मेट करदा उसकी, किसे ने हाली ला लेंदा, किसे ने पाली ला देंदा, एक खांड खोदणी है भाई, एक रोटी ले जाणी है। अच्छा, फिर को लाडला हा बालक होया करदा, उसी स्कूल में घाल देंदे। पहला नु सारां ने कोनी पढ़ा करदे। आप भी पढ़े होंगे ना? ना बेटी, कोनी नंबर पढ़या। हाँ, तो कै भाई थे आप? सात बाहण भाई थे। अरे। सात बाहण भाइयां में तो मेरे लग पूरे होए। पहला बड़ा भाई हाली ला दिया, उसतै छोटा खांड खोलेगा, रोटी राटी ले जाणी। एक मेरे तै बड़ी बेबे थी, वा उनकी रोटी राटी पहुंचा दी। मैं डांगरां पाली जा रहा, 15-20 डांगरां का। दो मेरे काके थे, एक मेरा दादा था। चार घरां के डांगर चराए बेटी, 20 साल लग पाली गए खूब, मोड़ बंदा पाले का। और फिर हो गए ठाडे, अगला उजाड़ भी करे जा, और वे कमजोर हो तो आकड़ भी जाओ। चाहे वो उसे की खेती में जा और उसे आगे आकड़ भी जावा। अच्छा। ए माँ भाई तो घर के कहे तो सर फोड़ जाए म्हारा को। हाँ। अर नहीं तो अगला फोड़ जाए, मैं उजाड़ भी करा जा, पाली कोन जा आज। अच्छा। फिर बेटी हलबा आया, मशीन करी कोन थी जद। अपने बैल होया करदे, बैलों का हल होया करदा, और उसको लबाया, खूब 10 ए साल लबाया बेटी। अच्छा। 10 साल पाछे फिर बदलाव आ गया, फिर मशीन करी आई। फिर ब्याह भी कर दिया के? फिर ब्याह भी कर दिया और मशीन करी भी आएगी बेटा, तेरी ताई भी आएगी फिर। अच्छा। फिर तो और अच्छा, ताई की बात आ गई, ताई ने क्यां में लेण गए थे, ब्याह किस तरह होया, थोड़ा बताओगे? तेरी ताई यार, चल बतावांगे बेबे। हाँ। के जान करांगे। तेरी ताई ने ब्याह के तीन भाइयां तो ब्याह था बेटा। अच्छा। दो मेरे छोटे थे, उन तै बड़ा मैं था। बड़नी बस गई थी। अच्छा। ये जनेत में। बड़ी ठाडी बोतल बची गई थी। और तीन थी रोटी। अच्छा। मतलब एक दिन डट्या करदे उड़े, एक दिन हांडी बारी ही जाया करदे 5-1 बजे ही, दिन 5-6 बजे जाया करदी। बाजा था बेटी सागी एंडी, देसी बाजे करदे। अच्छा। वो देसी बाजे में एक दो छोरां ने कुर्ते पहरा देंदा, वो जनाना बन जांदा। और नाचा कूदी खूब जबरदस्त होया करदी। अच्छा। रात ने जो गरीब गामां में सांग होए नी, हाँ। नु बाजे का बहुत तगड़ा शौक होया करता। अच्छा। और उस करके तेरी ताई ने ले आई थी। और फिर तेरी ताई दूसर के ल्याण गए नी, जे ट्रैक्टर में ले आई थी, ट्रैक्टर ट्रैली हो गया था जद अपना घर का, फिर उसमें ले आई थी। अच्छा, बस की बात करी, ताई ने उसी बस में बिठा के ले आए कि न्यारी गाड़ी थी ताई की? ना, ना, उसे बस में। मतलब उसी में दूल्हा था और उसी में बराती थे। बिल्कुल, सारा कुणबा कट्ठा है यार, तो ये गाड़ी गुड्डी, गाड़ी नहीं थी इतनी, बस ये बस चल रही थी बस। ये गाड़ी तो फिर बहुत पीछे आई है। आज सभी किमे गाड़ी में चल रहे है, इतनी गाड़ी होगी। जनेती ने नुए कोनी बेरा कुण सी है, कुण सी नहीं बेटी। छकमा गाड़ी घोड़ी कमी कोनी। पल्ला इतना कोनी। तो आपकी बस पे भी फूल फाल लगाए थे के? बस ना, नु संगारिया कोनी करदे। मतलब नुए टिपा दिए। बस देसी टपा दिए के बहू पाए की टपा के देते। अगले ही तीन छोरी ब्याह जाएगा तर दे। अच्छा, एक ही घर में तीन भाई आ गए? एक भाई, एक के घर में तीन है। हाँ। अगला के भी खूब ठाठ थे, छह बेबे थी। तीन अपना है कि तीन और ब्याह रखे थी। अच्छा, के के घाला था ताई का उस टाइम? जो है। घुलदी आली को सोधी थी नी बे। अच्छा। के घाल लिया तेरा, के ना घाल लिया। घालणी है, घुलणी तो रे से पुटनी है, पथनी है। अच्छा। के घाल है रे, के नहीं। कपड़े किसे पहर के गए थे? कपड़े खूब धोले थे, न्यू धोती बांध रहे थे बेटी। धोती बांध रहे थे? हाँ, जर टाई? ये मूछ थी जब काली, हाँ। तेरे सर के बालां बरगी। हाँ। और ये जो पीछे होया बाणा वैसा धोला तो। तो वो काट ले, काट ले भी रहा करता। अच्छा। बहुत सोहना रूप था। ऐसी बात नहीं थी। मतलब रुक्का पड़ गया था गाम में, बटेऊ बढ़िया है। बटेऊ आए रहे हम, तीन, तीनों सही छैल। अच्छा। हाँ, बढ़िया से। ताई तो फिर खुश हो गई होगी। खुश, ताई बड़ी राजी करी है वैसे। राजी करी है। फिर यहाँ पे पहले तो मतलब इकट्ठे रहे करते, परिवार में कुणबा इकट्ठा रहे करते। हाँ, आप तो कितने साल रहे हैं? कुणबा सारा 40 साल इकट्ठा रहा, पांच भाइयां का। म्हारी माँ भी जीवा करती। माँ तो सारा लेन देन माँ करया करती। शाम ने रोटी खुआनी, रोटी दिन आली भी पानी। बहुआं का तो काम खेत में जाओ, ले जाओ भाई। खेत में तड़के आ जांदे, गाड़ी जोड़ी की, सारा होता। इब तो मशीन ने तूड़ी बनाओ, फिर मशीन ने काट दी। म्हारी टेम में तो बेटी दाती गैल कट्या करदी सारी आ। और फिर मशीन गैल, दूसरी मशीन गैल इतनी कड्या करदे। तूड़ी न्यारी ढोनी या न्यारी ढोनी, महीना लग के काम थे। बहुत तकड़े प्रोग्राम थे, कई दिन तो कसूता जी सा लिया है बेटी। न्यू बेटी। मतलब खेती में भी जी सा लिया। हाँ, क्या कहने की बात है, कसूते रुक्के मारे हैं। न्यू हार के काम नहीं करया बेटी कदे भी। न्यू कहे लगना न्यू कहा करते, फंसा दे, कोनी लगता। हाँ, तो भाई। हाँ, गेहूं आपे कटदी जा करती। मैंने सुना गेहूं का टाइम, जब खेत में तो रोटी जाया करती, शक्कर सुक्कर भी भे करते उस टाइम में, तो कुछ रहा है नहीं। शक्कर की बेल वो बेटे जो है, शक्कर खा दिया मैं संझा ने। अच्छा। दिन में तो मिर्च रोटी लासी। वहाँ आया करती। और शक्कर संझा ने मुंह छोड़ खाया करदे, जिस पे जितनी बहू पे खाई जाओ, कितनी बहू खाओ, कितना छोरा खाओ। उसमें रोक कोनी थी, बुढ़िया बेटी तो शक्कर भी जद बेटा तो लफाफे में घला के ल्यावां, हाँ। उस टाइम तो घर की शक्कर होया करती, 9-9, 10 दिन, मन जिसा कुणबा में खर्चा हुंदा नहीं। इसा ए गुड़ बनवाया करदे, शक्कर बनवाया करदे, खुद्दा भी घलवाया करदे। वो खुद्दा इन दिनों कसूता स्वाद आया करदा, खुद्दा। खुद्दा के होया था? खुद्दा वो न्यू होया करदा, उसमें ना खांड नहीं होनी। तमने खांड काढ़दे कोनी देखे होंगे। खुद्दा अध खबड़िया होया करदा बेटी। वो अध खबड़े है, उसमें ऐसा रोवा बैठा करदा, वो इन दिनां में रोटी में धर की। और चने भी होया करदे, मिस्सी रोटी होया करदी। उस मिस्सी रोटी में धरा बस ले बेटी, सब एक में गचमच हो जांदा। अच्छा। खांदा ही इतना स्वाद आंदा, इतना स्वाद। कई कई लाख रुपये लाए नहीं, नहीं, ब्याह पे इतने आलू बुखारे बनाओ, जिसका कोई ठिकाना नहीं। उनमें भी कोनी आधा बेटी सा उन रोटियां में स्वाद आया करता। बहुत तकड़ा मजा आया है। और खूब सारी चीजां में ताकत थी, बीमारी कोनी थी म्हारी टेम में तो कदे हारे मुतारे के थोड़ा घणा ताप तो वैसे चढ़ जांदा बेटी। नहीं, और कोई बीमारी नहीं थी। इब तो न्यू कह खाट में ही पड़े रहो। खाट में ही पड़े, हर देख लो कितने अस्पताल से, इतने शहर से नहीं, सारे शहर में अस्पताल का ओड़े नहीं। और कुण से में बीजी फोरा है कोनी, सारे बेड भरे खड़े हैं, बाहर भी आंगन में भी ससके हैं। ओड़े भी कोनी जगह मिल रही होती। हाँ। ब्याह तो पहले मेरी ताई से बात हुई। तो ना, इतना बतलाना फोड़ा खड़े था। थोड़ा बड़ा। अच्छा, मिल के आए थे? ना, ना, और देखनी है, और लेनी है। हाँ, मैं तो सही मौके पे ले गए थे अपने को। ये छच्छर कोनी थे बेटी? कूदना पड़ गया जो होया करते, बस सगाई हुई थी। साथी। इब तो लव मैरिज होया था हुआ। तो कुणसी बात की तसल्ली कोनी बेटा। हाँ। खानदानी घरां के बालक भी बिगड़ रहे हैं। सही बात है। इब तो कुणसी तसल्ली भी नहीं मान रहे हम इन बातां में आजकल। तो इब इसका के करार पल्ला तो न्यू चुन्न मीट होया करती बेटे, म्हारे ब्याह थे नहीं। चुन्न मीट थी मैं। नून दे छोड़ दे, छाड़ दे, ये मतलब तो लवे लामने कोनी थे। बहू का तो छोड़ना एक बहुत तकड़ा पाप होया करता बेटी। देवी थी या, इसमें सारी चीजों से या अपने ध्यान पाए तो सारी चीज कर सके है, नहीं तो परमात्मा का आधा रूप देवी का है, आधा शरीर मनुष्य का है। इसमें ताकत तो मनुष्य तै भी घणी है। फिर लुगाइयां नै तो कमजोर बताया करे। कमजोर तो भाई वो जिसमें बुद्धि थोड़ी हो वो बतावैगा। नहीं, कमजोर तो कोई नहीं, का कमजोर काम करेगा। मतलब पहले इज्जत होया करती लुगाइयां की। बड़ी इज्जत होया करती बेटी, कोई ऐसी बात नहीं थी, बहुत तकड़ी इज्जत मान्या करते बूढ़े। और सारी बात होया करती, कच्चा नै तो छोड्या नहीं करते, बख्शा कोनी करते। और सीधा सिद्धांत पर तो बेटी बड़ी तकड़ी इज्जत होया करती, ऐसी बात नहीं थी, इतनी इज्जत हो गई। आजकल ये छोरे हैं, दोस्ती कर ले छोरियां तै, पहले भी न्यू सीन होया करदा के आप भैंस भूस चराया करदे कट्ठे, छोरी छारियां गेला बतलाया करदे के? छोरियां गेला, छोरी जाया भी करती बेटी, पाली भी जाया करती। हाँ। फिर सतो धर्म था बेटी, अपनी बाणे बना के रखा करते, उड़ै कोई दिल में मतलब गलत गलत बेईमाना नहीं था। बेईमाना नहीं। ना, बिल्कुल भी नहीं हुआ। काका की है, ताऊ की है, दूसरे बगड़ में तो दादा की है। छोरी जाया करती जिस पर लड़के नहीं होंदे, पहला यू ए व्यवहार था, पाली जाना पड़या करता। फिर सतो धर्म तो था, बेईमाना नहीं था बेटी, जम्मा बिल्कुल भी नहीं था। म्हारे गेला खूब, म्हारे जो भी ठाडी ठाडी छोरी पाली गई है, और न्यू जमा खूब बेबे बना के रखी, बुआ का नाता था, बुआ का नाता था तो बुआ का होया करता, और बेबे का नाता था तो बेबे का होया करता। उसमें कोई ये तो पांच पांच बालकां नै छोड़ के भाज्जे। वो भाज्जे तो फिर उसकी कड़े तसल्ली मानेगा, तो तसल्ली तो कोनी रही। एक बात और ताऊ, इब ना तो लव मैरिज टिक रही, हाँ। ना है अरेंज मैरिज टिक रही। यू मतलब मामला के है, के सीन हो रहा है? देखो बेटा, you seen तो देवी माई के हाथ में है, या अपने सिद्धांत पर होगी, नहीं तो जाए काम डटेगा, नहीं तो ना डटे कोनी। मनुष्य की ताकत खत्म होगी, बीर की ताकत चल रही है। बीर चाहो जो होगी इस जमाने में, और कोई इलाज कोनी बेटी। बीर की चाल लगी सारा, बस या बात या, नहीं तो पहला बीर इतनी उजागर कोनी थी बेचारी, दबी दबा रहा करती। अनपढ़ हुआ था सारा सौदा, थोड़े आदमी पढ़ोड़े थे, बेईमाना तो था ही कोनी। सिद्धांत काम करया थे, बच्चा बच्चा पढ़ोड़ा हो गया, सब चीज का बेरा पड़ गया, बाहर का भीतर का, जायत का राह, पाइंद का राह। तो बेटी पहला तो सारी तो जायत की बेटी जायत में जाया करती बेटी, दूसरी जाति में तो ब्याह कोनी हुआ करता। बड़ी शर्म माने करते, बहुत मतलब मोटी शर्म के चाहिए कोनी, हमने तो देखने नै कोनी पाई थी। वो चीज है, हमने देखने नहीं पाई। पहले भी बिहार तै ल्याया करते? ना करे, मतलब बिहारी तो बैठते हैं, धान काटण भी कोनी हारते अपने। ये तो बड़े बच्चे ने ये बांस काटा है बेटी। और ना वो अपने बालकां में लड़ते, ना उनका कुर्ते सुथरे लगते। वो आज एक न्यू समझ ले जोड़ जा, उसका बीजे मरण का लेखा है। और उससे बीज चलता कोनी, बीज मर रहा। वो अपने नहीं रतरी। ये तो देख ना। किसे बलाल था। ना किसे लाल। छोटे छोटे कुतरी बालक था। कुतरी बालक। कुतरी बालक। शकल नहीं, पहला तो बेटे नू कह देंदे, नू देख के, यू फलाने का है कि बे छोरा, इस पर का है कि तकड़े का है कि। हाँ, नक्शा। हाँ, बस नू शकल मिले करदी। हाँ, शकल के हिसाब से नू बता देंदे बेटे। और तेरी ताई की शकल देख ली तो उसी नू कह दिए, फलाने का है यू। हाँ, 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 हाँ। इसकी माँ पे है इसका नक्शा। बिल्कुल। तो इब क्यां तै नहीं वो चीज आण लग रही? बेटी उथल धड़ा खड़ा है क्या? अच्छा। अब नहीं, इब है नहीं, इब तो किसी की शर्म रही नहीं, लिहाज रही नहीं। पहला तो इसे रखा करते बेटी, जन्नू दो माँ बापां के बीच में भाई। हैं? ऐसे नू चाल्या करते बेटा। एक मेरठ का एक कांड होया था जिसमें लुगाई ने किसी और का गला मिल के अपना आदमी ने सीमेंट में भर, मतलब वो ड्रम में भर दिया सीमेंट डाल के। हाँ। इसे इसे कांड होने लग रहे हैं, आप के कहोगे इसके बारे में? आप के कहोगे, हम तो देखे कोनी से, और तेरी ताई और तो है नहीं, हम नू कह दिया नहीं, उरे घाम में खड़िया रहना है। तो उरे बेचारी घाम में भी खड़ी रहा करती। मतलब आज्ञाकारी थी। आज्ञाकारी जी, आज्ञाकारी का, बोली बेटी, मैं तो हूँ सुपने में भी याद आए थे, तू भी आए। मतलब याद आई है ताई की? इसकी तो ताई जीवे है। इसकी तो जीवे है। वो तो मेली मेली कर ली। अच्छा, ताई के लिए किसी बना आज? बोली बेटी, ताई के तो इसा हरस करे है। नू देई का तुक रोटी बागर दे दे। नू तेरी ताई तो ने ना भी को ले जा। इसी राती करा के तेरी ताई के तेरी बोली बेटी, बल्कि ना मरखत करा के हमारे। अच्छा, ये मतलब चोखी बनाई, ब्याज के टाइम में भी आपकी कति बनाया? बहुत सुथरी। मैं नू कह ले बेटी, ये कपड़े भी है नहीं, देख मल्ले को नहीं। हाँ। इनकी मन मान नू कह दे, इनकी काट दे, दूसरे पहन ले। अच्छा। मतलब सेवा करे ताई। हाँ, और तेरी ताई और रही देख के राजी है नू, आपे आप हांसी ने, या बटेऊ पाए गया अपन। अच्छा, तो आप वाली याद आवे कोनी आंदी? ओ बे, याद आए केड़ा के लगे बेटा। बोलो, टेम था तो जुल डाल लिया। हाँ। पूरा इतना प्रेम प्यार तो रे। छह बच्चे बनाए बेटा। अच्छा, छह। ताई मत। पांच तो सामट से। अच्छा। एक गुड़िया गुजर गई थी। पांचों के पांचों सारे लाइन पे थे। एक गुड़िया में गुजरी थी, एक और आएगी। वही पांच की पांच। एक उनका रुखाली से। वो अपना सारा सामट सल्ला जाके सारी बच्चेदार हो रही है। ब्याह छाया परला करना। मौज मारत आओ तो जमा काला रोज हो रहा है। मूछ का के राज है, कति जमा मतलब चौधरी आली मूछ ले रहे हो आप? कदे की सै, मेरी तो घर की तो हूँ से। अरे बेटी, बड़ी बेटी उधारी न्यू थी भी, यो तो बच्चेपण का शौक लग गया था। अच्छा। पहले बहुत सुथरी काली थी। हाँ। जो थारे सर के बाल है, ऐसे काले थी। और बहुत सुथरी लगी यार। जद का ऐसे घोड़ा है, फिर कटाण की मन ही नहीं करया बस, फिर जद अच्छा, पाछा, फिर तो बस मैं हो ही गई, फिर अलग अलग धोली काले, धोली लाग गई होने। और उस टाइम सी भी बड़ी शर्म सी, न्यू हार जो अपने धोली मूछ लाग गई होने। फिर देखम देखम थी बेटी, सारे काम बन लिए थे भाई, के सगाई करानी है, किसी हो। जद बसे कटाई कोनी बेटी अपनी, तो न्यू की न्यू सच्ची मूछ। ऐसे मूछ के साथ ही ब्याह गए थे? हाँ, मूछा के साथ, जद छोटी थी। छोटी थी? छोटी। काली, काली थी न्यू बहुत सुथरी लग गया रे, बटेऊ की छैल। अच्छा, न्यू कहा करते? न्यू कहा करते। बोले बेटी, अच्छा। उसका तेरी ताई का नाम लेके कहा करते। हाँ। ए, फलानी का बटेऊ है। कम्बल ना था तेरी ताई का। हाँ। ए, कम्बल का बटेऊ है। तो पहले जीजा साली में भी हाँ, मजाक मजूक होए करता के? 20-20 छोरी हो जाती, सब ने रोटी खा देंदी थी। हाँ। 20-20 छोरी इकट्ठी हो जाती, खूब ठाडी ठाडी। ब्याह होड़ी भी हार जी, उनमें बिना ब्याह भी हार जी। चाव बिना ब्याह का तो चाव होया करता जीजा देखने का। ब्याह होड़ी उसकी सैतन होया करती। ये तड़के जाएगी, ये फलानी है, न्यू सारी 20-20 छोरी इकट्ठी हो जाती बेटी पल्ले। और आज न्यू में कोनी बेरा छोरी कोई जावे है, कोई आवे है, सारे मतलब उन दूसरे हो गई। पहले तो छोरी जावे जब रोए भी करती, तो कुछ सीन नहीं ना रहा। वो थी पुराने परंपरा थे होया करती है, भूंडा मुँह करया करती करके हुआ। फिर माँ पुचकार देंदी उसका सिर, और सिर पुचकार के गाड़ी बिठा देंदी, फिर तो दूर आए जांदे, सारे काम बन जांदे बेटी। अच्छा। समझदारी बहुत तकड़ी थी पहले। न्यू देखने बेटा दूसरी जगह जाना, हाँ, सही बात। जाण नहीं, पछाण नहीं, कैसे चलेगा काम, को करो होगा। अलग अलग, अलग अलग रचाया करते बेटा। और देखो टामण था, वो तो पा जांदा है, कैसी था, उसके तो रचाई भी कोनी करती, वो बेचारी लटो पिंड रही जाती। नहीं तो जी ला करते खूब, कई दिन तो खेत खाता में एक दो गेड़े तो खेता में भी कोनी लाया करते। अच्छा। गामे गाम में रख्या से। अच्छा, घर घर में राखी करते। घर घर का काम करया करती मैं। अच्छा। बुढ़िया जो रहे, वो बताए जाती, "बेटी न्यू कर ले, बेटी न्यू कर ले, सिंदरे धो ले।" सिंदरे भी सारे पहले तो या तो ताई को मतलब मशीन आ रही है, पहले सारे हाथ तो धोने पड़या करते, साबुन भी कोनी थी, सोडा होया करता, सोडे चुटकी गेड़े खंगोले टेक दिए। पहले तो बहू जो है सास तै डरे करदी, आज सास डरण लग रही है बहू। डरना पड़ेगा, टाइम ऐसा आ रहा है। वो की मेरा पकड़ाई दी। कर दे, कर दे, 112, 112 बोल करती है। वो 112 वाले तो आधा घंटा भी बुलाते। गले ले जाए। गले आ जाए। ये जा तेरी बेबे, जो आता जमाना में। अरे बेटी, पहला तो हांसी का नहीं कोनी जान दिया। पुलिस में तो जान की बात नहीं। अरे कि मैं आपसरी में रोला हो जांदा नहीं। बा मर्द बीर का सै, काका ताऊ का सै, चाचा का सै, कोई दूर जान की आट कोनी थी उसने, बड़े आदमी शाम ने सुलझाया करते, खूब सुथरी ढाल बैठ की, और मना जिनते जुलसम खोटा हुंदा, खोट आले ने खोट काढ दूं मैं। तेरे में खोट सभा इतना माननी पड़ेगी। और वो मान जांदा, बस ले राजी बाजी, के वजह ते हलवा कर लेंदे माले जी से भला। मतलब हाँ, बना के हलवा हाँ, करके हलवा बना लो भाई। हाँ। हलवा ले सारे खाए की सो जांदे, तड़कन बखते आ जांदी जाके, खेतां कानी भाई जांदे। बालक पहले घणे घणे होया करते, इब तो एक एक दो दो हो रहे हैं बस। एक एक दो दो तो इब नू हो रहे बेटी, पल्ला है तो छोरा तो जे तो दूसरा होने कोनी देंदे। हाँ। ठीक सै नी? और बेबे छोरी होगी तो फिर दूसरा बालक भी कर ले। वो दोबारा छोरा हो गया, दो बच्चे रहे। ठीक, वो न्यू सै लाभदायक तो सै न्यू परमात्मा की मर्जी। एक आंख का नुकसान के मित्र के खोल ले। मनसा होगा तो अपना अपना कर्म का आवे है। ये ऊपरला देश जै होंगे जीव, यो सारे कर्म न्यारे न्यारे पाओगे। या एक सोच गलत होगी म्हारी। आज है सोच गलत होगी, माणस ने देख के हमें वो खसरान लाग गए भाई, पढ़ाई का खर्चा है, फलाना खर्चा है, उसके उन खर्चा में लाग गया फलाना। और तो फिर औलाद कम होगी। पाँच पाँच छह छह पहले कर लेंदे, फिर की दिक्कत? पहले तो ठीक था, चल रहा था काम, ये भी चल जाता, लेकिन ये तो मतलब एक होने के बाद तो यो कह देगा, ठीक है, बड़ा बस, बस ठीक हो गया, इसका पालन पोषण यो बने कोनी, पढ़ाना सै, यो लिखाना सै, जमीन कोनी इतनी, और भी जे दिमाग। और माणस जीव को इतनी आ जाओ, अपना अपना कर्म का लिखाओगे, ये लाटो ही लेंगे। पढ़े लिखेंगे तो भी उनकी किमे न किमे नौकरी पाओगे, ऐसी बात नहीं है, नौकरी नहीं पाओगे, नौकरी आले सारे लाग जे। आज के जमाने में म्हारे एक जना के आठ छोरे हैं। और सारे पढ़ रहे हैं, एक अनपढ़ सै उनमें। दो तो अनपढ़ सैं, छह सैं पढ़े होड़े, छहों के छहों लाग रहे हैं। एक तो ईब लग गया मास्टर, पूरा खागड़ हो रहा था और उसकी पढ़ाई पढ़ुई कर राखी थी। और वो ईब बीजेपी में आगे ले लिया। बादल धर्माले छोरे, धर्माले छह लाग रहे हैं। अच्छा, जब ताई आई थी दामन दुमन पहर के, मतलब आपके दोस्तां में भी जिक्र चल रहा था कि कति? ओ, नो, बहुत सही ठाडी है भाई। दामन छाल लग गया बेटी बहू है। हाँ। खूब ठाडी बहू को नहीं। अच्छा, दामन पहर लेंदी, बड़े धोला कुर्ता, सर पर लत्ता बदलमा, टोकनी पर कुएं पर पानी लिया दे पहले। देसी हमें, ये नल नल नहीं थे, घरां टूटी टाटी कुछ नहीं हुआ था। संगर की चार दिन लुगाई 15, 20, 20, बूढ़ी न्यारी, छोरी न्यारी, बहू न्यारी। तीन पाल्टी हुआ करती उनमें। अच्छा। कुआ तो पानी लेंदे नहीं, अच्छा। तीन पाल्टी हुआ करती। छोरियां की तो न्यारी टोली होंदी गाम की, और बहुआं की न्यारी टोली होंदी। एक ते एक चढ़की बहू बिट जो मन दामन मन धनु घोड़ी जैसे। अच्छा। इतनी छैल हुआ करती बेटा। और पिरान भी बहुत तकड़ा था। बीर का गात नहीं दिखा दगड़ियां था। ये तो छोटे छोटे कपड़े पहन रहे हैं। कपड़े के बताई दिए तो हमने शर्म आवे है, मुंती पानी है नांदी कोनी। हमें तो उस कहानी ने देख के राजी कोनी। हैं? मानने को नहीं आ बात। सही बात। बीर का तो मतलब न्यू वो उल्ला खोल्या कर दी नी। जद मुंह दिखा था नहीं, दिखा कोनी करदा। खड़ो शरीर बिल्कुल भी निकल जाए। मतलब तरसे करदे लोग कि कद मुंह देखा इस बहू का। मुंह देखा बहू का। हाँ। या बात झूठी कोनी थी बेटी, साची बात होया करती। और आज वो जमाना सही कोनी, बीर उघाड़े पड़े रहे, जदे तो यो उघाड़े काम हुई। छोड़ की बाजी है, दो दो तीन तीन बालकां की माँ की बाजी, फिर बदलते हैं। इसकी इज्जत कोई राखी थी अपने हाथ खोवे। नहीं तो इसकी इज्जत बहुत तकड़ी है, मनुष्य तो ठाडी इज्जत सै बेटा। बीर की, बीर चाव जो करते। और फिर कोई भी इस तरह के लक्षण होने में बेटा कोई तसल्ली वाली बात कोनी, सबकी में डरन लग गया बीर तै। कदे करा कि मैं के कर दे, के ना हो जी, हैं? तो उन बातां में ही बेटी, तो शर्म आवे सी। अरे, मेरी ताई याद आवे। तेरी ताई ने तो याद आए ले, तेरी ताई तो पढ़न लग रही है। और कड़े पढ़े? पढ़े बेटी, उनके काम में पढ़े है। और एक और ले आवे ब्याह तेरी ताई ने। अच्छा। ताई याद आवे तो क्या करे? दे दे मौका। नौ तो तेरी ताई तो नो कोनी बिना काम याद आवे। हाँ, न्यू तो तेरी ताई का ही कर ली। पहले याद आया कर दी। आली बेटी, ये याद आने से वो मनगढ़ंत बात है। सही बात है। हैं? आएगा जो गया जो किया होगा। हैं? और था तो मेल था तो वन्ना मेरे तो दूर जा रही भी। जो भीतर में मेल था नहीं, मतलब वो भी है प्यार। वो भी प्यार तो नुका नु है, कोई दूर को नहीं है। सारी सोच सकती है। परमात्मा की मां से शांत में बरते हैं, अपन जमाना बेटी बड़ा तकड़ा बरते है, बड़ा स्वाद आया है। अरे बेटे, न्यू मैं सोचा है, भगवान की दात है। सोचे यार, ये मायर और बढ़िया है दियो। ले मुझे, मुझे बेटी। गेहूं काटे कर दे मेरी ताई कल्ला एक न्यारा वो दे कर दे गया अपने भाई, ये इस बाम, उसमें लाग जो था, मैं इस क्यारी में लाग जो, हाँ। हाँ, न्यू बरोबर लग गया कर दे। अच्छा। न्यू बरोबर दनु आई पास न्यारी सातरी। हाँ। है बेटी जे भरोटे बन जाते, न्यारे भरोटे बन जाते। तो कौन पहले आगे लिकड़े करता? अल्लाह मत मर तेरी ताई। अच्छा। देखा था भाई और भी था बाधा दौड़ गया ना तो, हाँ। वो पांच थोड़ी ले जाता। अच्छा। म्हारी पांच पूरी हुआ करती। हाँ। उन्हें सातरी बेटी तो पाछे दांगो पड़े। हाँ। देखो मैं पांच तार राखी। रोटी बन जानी में न्यारा सर्कस होया करता। टाइम है आप में। आई थी कत्ती तो घर में मानो सूं सूं होई थी। हैं, सूं सूं? क्या ने कहे, सारा दुगर बळदा टाली बाजा थी, न्यू बाजा थी लुगाई के गहना। अच्छा। चौगरदे धण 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 होई पर थी। तो भारी भूरी पजेब डाले करदे ने सुना है। सारी चीज बेटा, झांझर? झांझर। पजेब, न्योरी, पाती, ये सारे गहने मारदे बेटे वीर के। 5 सेर चांदी घल्या करदी। 5 सेर चांदी देकर से उसका मैं बीच में सोना भी आंदा, इतना तो बीर के घल्या करदे। पीर आले भी घालते, सासर आले भी घालते। वा उसकी एक न्यारी धरोड़ होया करदी। मरोड़ होया करदी बीर का, यो सामान तो इसका दादे लाई हो गया इतना। है, कदे बखत पड़ जे नी। पहला गहना गुना बेचा भी कोनी करदे। अच्छा। हाँ, उधर ही रखा है। तो टिपा दे हैं। ईब तो दे, या के करांगे इसका, फलाना काम कर लिया, झगड़ा सोच कर दे। पहले ऐसी सोच नहीं थी बेटा, पहले तो जी बहुत समझदारी तै रखा करदे, बाकी मैं म्हारे में बखत पड़ गया, तो बनिए में टेक्या करदा, बेक्या कोनी करदा। हाँ, तो बनिए में टेक, बनिए में टेक देंदे, ले भाई इतनी चांदी है, तो तोल ली थी। और माँ में, म्हारे ते इतने पीसे दे दे हमने। हाँ। और इसे छुटा ले जांगे और तुझे पीसे दे जा। न्यू व्यवहार हुआ बेटी, और कोई व्यवहार नहीं था। अच्छा। हाँ, तकड़े काम। बोल शंकर भगवान की जय, बोल सच्चे दरबार की जय, बोल सुख शांति मौज की जय, बोल आज के आनंद की जय, बोल अपने अपने गुरुआ की जय, बोल ठाडे मेले की जय, याणे स्याणे की जय, भुल्ले बिसर्या की जय, बोल सच्चे दरबार की जय। जय हो बेटी ले, ठीक लग गया छोटा? भाई, ये था ताऊ का इंटरव्यू, और आप भी कमेंट सेक्शन में जरूर बताइए, अगर कोई बात आपको ताऊ से पूछनी है तो जरूर उसमें कमेंट सेक्शन में डाल दीजिए। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।